सांझेदारी गी होर निग्गर बनाने लेई नमीं दिल्ली च होई मंत्री सतह दी गोलमेज गल्लबात। राजनाथ सिंह होरें अजादी दे ध्याड़े गी मनाने लेई जोरें-शोरें कन्नै करा'रदा ऐ त्यारी। 28 रियासतें ते केंद्र शासत प्रदेशें थमां 210 पंचायत नेता नमीं दिल्ली आह्ले समारोह च लैङन हिस्सा। स्वतंत्रता दिवस गी दिखदे होई जम्मू श्रीनगर जरनैली शिड़का पर सुरक्षा निग्गर कीती गेई। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज कठुआ च तिरंगा रैली च लैता हिस्सा। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। भारत सिंगापुर बश्कार मंत्री सतह दी गोलमेज गल्लबात दा त्रीया गेड़ अज्ज नमीं दिल्ली च लग्गा। केंद्री मंत्री डाक्टर एस जयशंकर, निर्मला सीतारमण, अश्विनी वैष्णव ते पीयूष गोयल होरें अज्ज गोलमेज वार्ता च हिस्सा लेआ। सिंगापुर थमां उप प्रधानमंत्री ते विदेश मंत्री ने हिस्सा लेआ। विदेश मंत्रालय दा आखना ऐ जे इस गल्लबात राहें दौनें देशें बश्कार साथ सैह्योग दा नमां एजेंडा तैऽ कीता जंदा ऐ। भारत ते सिंगापुर बश्कार व्यापक रणनीतिक सांझ भ्याली बनी दी ऐ ते इस गल्लबात राहें दौनें देशें दे रिश्ते होर बी गूढ़े होङन। राष्ट्र 79वें स्वतंत्रता दिवस गी बड़े जोश ते उत्साह कन्नै मनाने दी त्यारियें च रुज्झे दा ऐ। लोक पूरे देशा च हर घर तिरंगा मुहिम च हिस्सा लै करदे न। इस्सै सिलसिले च केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज अपने निवास स्थान पर राष्ट्री झंडा चाढ़ेआ। इस्सै चाल्ली कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान होरें बी राष्ट्री झंडा चाढ़ेआ। उ'नें लोकें गी देशभक्ति दी भावना ते उत्साह कन्नै इस मुहिम च हिस्सा लैने दा आह्वान कीता। उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ होरें अज्ज लखनऊ च अपने दफ्तरै च हर घर तिरंगा दी 3 रोजा मुहिम शुरू कीती। 15 अगस्त गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर नमीं दिल्ली च ऐतिहासिक लाल किले थमां राष्ट्री झंडा चाढ़ङन ते राष्ट्र गी संबोधित करङन। अपने घर भी तिरंगा फहराएं। आज मैंने अपने परिवार के साथ तिरंगा फहराया है। आपने अभी तक फहराया कि नहीं? नहीं तो अपने घर पर जरूर तिरंगा लहराएं। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, इसकी शान न जाने पाए, चाहे जान भले ही जाए। नमीं दिल्ली च 15 अगस्त दे समारोह दौरान विशेष अतिथि दे तौर पर 28 रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें थमां 210 पंचायत नेता हिस्सा लैङन। विशेष अतिथियें च केई महिला पंचायत नेता बी शामल न, जिनें अपनी-अपनी ग्राम पंचायतें च ढांचागत सुविधाएं दे विकास, जन सेवाएं च बाद्धा ते सामुदायिक तरक्की लेई समावेशी पैह्लकदमियां करदे होई विशेष सुधार आंदे न। पंचायती राज मंत्रालय कल नमीं दिल्ली च इ'नें विशेष परौह्नें गी सम्मानित बी करोग। इस कार्यक्रम दौरान एआई कन्नै चलाई जाने आह्ली सभासार एप्लीकेशन बी जारी कीती जाग। स्वतंत्रता दिवस दे सरबंधै च जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली शिड़का पर सुरक्षा निग्गर बनाई दित्ती गेई ऐ। जरनैली शिड़का पर केईं थाह्रें सीआरपीएफ, पुलस दी बाद्धू तैनाती कीती गेई ऐ ते गड्डियें दी जांच लेई विशेष नाके बी लाए गे न। अधिकारियें दा आखना ऐ जे जरनैली शिड़का पर गड्डियें दी आओजाई गी सुरक्षित ते सुचारू ढंगै कन्नै चलाने लेई एह् इंतजाम कीते गेदे न। सांबा दे जिला मैजिस्ट्रेट ने सरहदी इलाकें दे 2 किलोमीटर दे दायरे च राती दा कर्फ्यू लाने दे कल आदेश दित्ते। एह् आदेश अंतर्राष्ट्रीय बन्ने उप्पर सीमा सुरक्षा बल दी कार्रवाइयें गी अंजाम देने ते सुरक्षा गी होर मजबूत करने आस्तै जारी कीता गेआ ऐ। एह् आदेश जेकर तौले वापस नेईं लैता जंदा तां अगले 2 म्हीनें आस्तै रोजाना रातीं 10 बजे कोला लेइयै बडलै 5 बजे तोड़ी जारी रौह्ग। जिला मैजिस्ट्रेट आयुषी सूदन आसेआ जारी एह् फैसला सरहद उप्पर निगरानी बधाने ते रातीं गैर कनूनी गतिविधियें गी रोकने आस्तै सुरक्षा एजेंसियें कन्नै तालमेल बनाइयै लैता गेआ ऐ। कर्फ्यू दौरान बीएसएफ आसेआ पुच्छने पर जायज कारणें उप्पर ते लोकें आसेआ जारी कनूनी पंछान दे आधार उप्पर गै कुसै दी आओजाई दी इजाजत होग। आदेश दी उल्लंघना करने आह्लें खलाफ कनूनी कार्रवाई कीती जाग। भारती सेना ने अज्ज बडलै पाकिस्तान थमां होने आह्ली घुसपैठ दी इक कोशश गी नाकाम करी दित्ता। पिछले दिनें इस्सै इलाके च सेना ने द'ऊं आतंकवादियें गी मारी दित्ता हा। अज्ज इस कोशश गी नाकाम करने दी प्रक्रिया च भारती सेना दा इक जुआन शहीद होई गेआ। इलाके च तलाशी अभियान जारी ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज कठुआ च तिरंगा रैली च हिस्सा लेआ। एह् तिरंगा रैली कालीबड़ी थमां शुरू होई ते शहीद भगत सिंह पार्क जाइयै संपन्न होई। बड़ी मती गिनतरी च भारतीय जनता पार्टी कार्यकर्ताएं ते मकामी लोकें इस रैली च हिस्सा लैंदे होई भारत माता की जय, वंदे मातरम दे नारे लाए। रैली च शामल इ'नें लोकें हत्थें च तिरंगे झंडे बी फगड़े दे हे। डाक्टर जितेंद्र सिंह होरें स्वतंत्रता सेनानियें शहीद भगत सिंह, राजगुरू ते सुखदेव होरें गी श्रद्धांजलि दित्ती। इस मौके पर मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे पिछले केईं ब'रें थमां एह् तिरंगा रैली कड्ढी जा'रदी ऐ, जेह्दे लोक बड़े उत्साह कन्नै हिस्सा लैंदे न। इस तरह का एक अभियान देशव्यापी प्रारंभ किया जाता है और इस बार ये चौथी बार ऐसा हुआ। पूरे देश में इस प्रकार के तिरंगा रैलियों का आयोजन किया जा रहा है। मैं इक गल्ल जरूर आखना चाहना, नौजवानें च बड़ा जबरदस्त जुनून ऐ 15 अगस्त आह्ले रोज। क्या मेरा हिंदू, क्या मुस्लिम, क्या सिख, क्या ईसाई, सारे इस भारत माता दे आन और शान वास्तै खड़ोते दे न। हर घर तिरंगा मुहिम तैह्त जिला सदर दफ्तर रियासी च रियासी दी डिप्टी कमिशनर निधि मलिक होरें अज्ज तिरंगा यात्रा रैली गी झंडी दस्सियै रवाना कीता। इस रैली च विद्यार्थियें, अफसरें, सुरक्षाकर्मियें ते मकामी लोकें बड़ी बधी चढ़ियै हिस्सा लैता। राश्ट्री एकता ते देशभक्ति दी भावना कन्नै भरोचे दे लोकें हत्थें च राश्ट्री झंडे फड़े दे हे। हर वर्ष की तरह हम इंडिपेंडेंस डे को बहुत ही धूमधाम से जोरावर सिंह स्टेडियम में मनाएंगे। आज हम लोगों ने शहर के लोगों के साथ, सभी बच्चों के साथ, अपने सभी ऑफिसर्स के साथ तिरंगा रैली निकाली। बहुत भीड़ थी और बहुत उमंग के साथ सब लोगों ने इस रैली में आज पार्टिसिपेट किया है। हम चाहते हैं 15 अगस्त के लिए भी हमें इसी तरह का जोश सब लोगों में दिखाई दे और मुझे पूरी उम्मीद है, क्योंकि हम लोगों ने जो प्रधानमंत्री जी का भी जो लक्ष्य है कि हर घर तिरंगा। डोडा दे डिप्टी कमिशनर अरविंद सिंह होरें अज्ज जिला हैडक्वार्टर थमां इक बाइक रैली गी झंडी दस्सियै रवाना कीता। आजादी दा 79वां स्वतंत्रता दिवस मनाने दे हिस्से दे तौर उप्पर कड्ढी गेदी इस रैली च बाइक सुआरें राश्ट्री झंडे हत्थें च लैते दे हे। मकामी लोकें च देशभक्ति दी भावना पैदा करदे होई रैली डोडा कस्बे चा लंघी। एक्टिविटीज 1 तारीख से जारी हैं और 15 को कल्मिनेशन होगा, जो हमारा इंडिपेंडेंस डे सेलिब्रेशन है, 79th independence day है। तो मेरा जितने यूथ हैं, उनसे यही मैसेज रहेगा, इंडिपेंडेंस डे के दिन हम अपने इन सारे सपूतों को याद करें, जिन्होंने देश के लिए बलिदान दिया है, और हम सब भी हमेशा अपनी पूरे तन, मन, धन, सारी शक्ति, सारे जोश, सारी एनर्जी से इस देश की खिदमत कर सकें और इस देश को जब जब हमारी जरूरत पड़े, हम सब तैयार रहें। हर घर तिरंगा अभियान दे हिस्से दे तौर उप्पर एक्स सर्विसमैन लीग डोडा आसेआ स्कूली बच्चें कन्नै रलियै भद्रवाह च तिरंगा रैली दा सरिस्ता कीता गेआ। एह् रैली कस्बे दे प्रमुखें हिस्सें जि'यां सेरी बजार, गणपत बजार ते सदर बजार शा होंदे होई ऐतिहासिक चौगान मैदान च जाइयै संपन्न होई। प्रतिभागियें कुलगाम टाकरे च शहीद होए दे सैनिकें गी श्रद्धांजलि दित्ती। और आज हम अपने साथियों के लिए ये मैसेज देना चाहेंगे कि ये जो तिरंगा रैली हुई है, ये कौम, पूरे हिंदुस्तान की एकता का ये सबूत है। मगर जो ये हमारे शहीद हुए हैं, इनके लिए भी आज हमने श्रद्धांजलि अर्पण कि 2 दिन बाद हमारा आज़ादी का दिन आने वाला है, उसके प्रति ही हमने देश के जो तिरंगे के जो महत्व हैं, उनको पूरे लोगों तक पहुंचाने के खातिर हमने यहाँ पे तिरंगा की जो रैली है, वो निकाली थी। पूर्व सैनिक लीग ने जहां हर घर तिरंगा अभियान के चलते राष्ट्रीय ध्वज के सम्मान में रैली निकाली, वहीं कुलगाम में शहीद हुए वीर जवानों को श्रद्धांजलि दे ये संदेश दिया है कि देश वीरों की कुर्बानी को सदैव याद रखेगा। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह से ताहिर नदीम खान यूसुफज़ई। एमए स्टेडियम जम्मू च 79वें आजादी दे ध्याड़े दे सरबंध च अज्ज फुल ड्रेस रिहर्सल दा आयोजन कीता गेआ। जम्मू दे उपायुक्त राकेश मिन्हास होरें कार्यक्रम च मुक्ख अतिथि दे तौर पर हिस्सा लेआ ते परेड दा मुआयना कीता। उ'नें राश्ट्री झंडा चाढ़ेआ ते मार्च पास्ट दी सलामी लैती। उ'नें आखेआ जे आजादी दे लड़ाकें दी शहादत गी कदें विसारेआ नेईं जाई सकदा ते उंदे आसेआ दित्ती गेदी कुर्बानियां असेंगी सदा प्रेरित करदियां रौह्ङन। Sharma is देश की स्वतंत्रता में जो हमारे वीर सेनानियों की शहादत हुई है, उनको हम सब सलाम करते हैं और उनकी शहादत का ही नतीजा है कि आज हम एक स्वतंत्र भारत में सर उठाकर काम कर रहे हैं और जी रहे हैं। आज हम एमए स्टेडियम आए थे यहाँ पे, जहाँ पे 15 अगस्त का हमारा रिहर्सल हुई, जहाँ पे हमने अपना मार्च पास्ट किया और काफ़ी सारे रंगारंग कार्यक्रम भी हुए। भारत ने सभनें जमीनी रस्ते थमां बंगलादेश दे किश अणु कन्नै बने दे उत्पादें ते रस्सियें दे आयात उप्पर फौरी प्रभाव कन्नै बंदश लाई दित्ती ऐ। विदेश बपार महानिदेशालय आसेआ जारी इक अधिसूचना च आखेआ गेदा ऐ जे इस अणु दे रेशे कन्नै बने दे कपड़े, रस्सियां ते थैले जनेहियां चीजां बस्तां हून छड़े महाराष्ट्र दे न्हावा शेवा बंदरगाह थमां गै भारत आई सकङन। इस गैंई दा मकसद गुणवत्ता उप्पर कंट्रोल जां घरेलू उद्योगें दा संरक्षण करना ऐ। बंदिश लाए गेदे उत्पादें च जूट जां होर दूए रेशे दे हल्के रंगे आह्ले जां रंगीन बुने दे कपड़े, सुतली, डोरी, सनू दी रस्सी, सनू दे थैले शामल न। भारत बंगलादेश सीमा उप्पर कुसै बी भूपतन थमां बंगलादेश थमां इ'नें उत्पादें दे आयात दी मंजूरी नेईं होग। आकाशवाणी जम्मू दे खेतरी समाचार एकांश आसेआ जम्मू जिले लेई पीटीसी आस्तै दरखास्तां मंगियां गेइयां न। 24 शा 50 ब'रे तोड़ी दी बरेसू दे मेदवार दरखास्तां देई सकदे न। दरखास्त देने लेई पत्रकारिता च पीजी डिप्लोमा, डिग्री जां कुसै पंजीकृत विश्वविद्यालय थमां ग्रेजुएशन ते पत्रकारिता च 2 ब'रे दा तजर्बा होना चाहिदा। एह् आवेदन इस म्हीने दी 31 तरीक तोड़ी जमा करवाई सकदे न। होर मती जानकारी वैबसाइट www.newsonair.gov.in उप्पर उपलब्ध ऐ। कश्मीर दे किश हिस्सें ते बनिहाल च खराब सड़े दा मीट ते होर दूइयां खराब खाने पीने दियां चीजां बेचे जाने खलाफ जानकारी मगरा प्रशासन आसेआ अचानक मुआयना कीता गेआ। नायब तसीलदार जाकिर अहमद हुंदी अगुवाई च खाद्य सुरक्षा, नगरपालिका, पुलस ते होरनें मैह्कमें दे अधिकारियें दी टीम नै होटल, रेस्तरां ते बनिहाल बजार च खाने पीने आह्लियें हट्टियें दकानें पर छापे मारे। तसीलदार अमजद हुसैन होरें जानकारी दित्ती ऐ जे किश थाह्रें नियमें दी खलाफवर्जी पाए जाने पर 8000 रपेऽ जुर्माने दे तौर पर वसूल कीते गे। सभनें कारोबारियें गी चेतावनी दित्ती गेई ऐ जे ओह् खाने पीने आह्ली बेही ते एक्सपायरी होई दी चीजें गी नेईं बेचन। बपार मंडल दे प्रधान शहदाब वानी होरें इस कार्रवाई दा स्वागत करदे होई आखेआ जे लोकें दी सेह्त ते जिंदगी कन्नै खिलवाड़ नेईं कीता जाई सकदा। तो मेनली उनका इंस्पेक्शन किया था आज। तो काफ़ी जगह पे जो है थोड़ी थोड़ी माइनर माइनर वायलेशंस पाई गई, उनको बहुत फाइन वगैरह लगाया गया। हमारे नायब तहसीलदार बानिहाल के जो है वो भी साथ में गए थे, फूड की टीम थी अलॉन्ग विद पुलिस ऑल्सो। तो ये सभी लोगों ने जो है बहुत थॉरो इंस्पेक्शन करने के बाद जहाँ जहाँ नेसेसरी एक्शन लगा, फाइन वगैरह करके, और स्ट्रिक्ट इंस्ट्रक्शंस हैं सभी को कि सबसे ज़्यादा हेल्थ एंड हाइजीन का ध्यान रखो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 31 अगस्त गी आकाशवाणी थमां देश ते विदेश च रौह्ने आह्ले भारतियें कन्नै मन की बात कार्यक्रम राहें अपने विचार सांझे करङन। एह् माहवार रेडियो कार्यक्रम दी 125मीं कड़ी होग। लोक 1800117800 उप्पर डायल करियै जां फ्ही नरेंद्र मोदी ऐप राहें ऑनलाइन जां माई गॉव ओपन फोरम उप्पर अपने सुझाऽ इस म्हीने दी 29 तरीक तगर भेजी सकदे न। भारत दी नम्रता बत्रा होरें चीन दे चेंगदू थाह्र खेढी गेदी 2025 ब'रे दी विश्व खेढें च महिलाएं दे 52 किलो आह्ले भार वर्ग च चांदी दा तगमा जित्तियै इतिहास रची दित्ता ऐ। एशियन प्रतियोगिता च पिछले साल चांदी दा तगमा जित्तने आह्ली 24 ब'रे दी इस खडारी दी फाइनल मुकाबले च चीन दी खडारी शा 2-0 कन्नै हार झल्लनी पेई ही। विश्व खेढें च देश दा एह् पैह्ला मैडल ऐ जेह्ड़ा वुशु च हासल कीता गेआ ऐ। इ'नें खेढें च देश गी दूआ तगमा हासल होआ ऐ। एह्दे शा पैह्ले कंपाउंड तीरंदाजी च ऋषभ यादव ने कैंह् दा तगमा हासल कीता हा। तुस खबरें दा एह् बुलेटिन साढ़े यूट्यूब चैनल www.youtube.com/DDNewsJammu पर बी दिक्खी सकदे ओ। एह्दे अलावा हून तुस साढ़ा एह् चैनल यूट्यूब दे क्यूआर कोड गी स्कैन करियै बी दिक्खी सकदे ओ। मौसम विभाग दी सूचना मुजब जम्मू च पिछले 24 घैंटें दौरान बद्धोबद्ध तापमान 33.1 डिग्री सैल्सियस, जेल्लै के घट्टोघट्ट तापमान 25 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।